पता है मेरे ऊपर क्या बीत रहा है आपके छोड़ने जाने के बाद, वो सिर्फ हम जान रहे हैं। आप अपने 2 दिन के मजा के चक्कर में अपने जीवन बर्बाद करके चले गए। आपको क्या था, आपको तो 2 दिन मजा लेना था, चले गए छोड़ के। आज अपनी बहन, माँ, बहन, मौसी, पूरा परिवार दिख रहा है आपको, लेकिन अब हम कहाँ जाएंगे।